नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मोहतरम मुसलमान भाइरो, अॼु तव्हांजे साम्हूं 10 पारे जो मुख़्तसर ख़ुलासो पेश कंदासीं। अल्लाह रब्बुल आलमीन 10 पारे में जिहाद जो हुक्म ॾिनो। जिहाद जी तैयारी, जिहाद जो हुक्म ॿई इन पारे में मौजूद आहिनि। फरमायो अइद्दु लहुम मस्तताअतुम मिन कुव्वतिन व मिन रिबातिल खैल तुरहिबून बिही अदुव्वल्लाहि व अदुव्वकुम। हमेशा तैयार रहो, पंहिंजी कुव्वत बरकरार रखो, ट्रेनिंग जारी रखो, घुड़सवारी जारी रखो, यानी हमेशा तैयार रहो कुफ़ार सां जिहाद जे लाइ। इन सां कहिड़ो फ़ाइदो थींदो? जेॾीमहिल जिहाद जी तैयारी तव्हांजी मुकमल हूंदी त कुफ़र डिॼंदो। अल्लाह से फरमाया तुरहिबून बिही अदुव्वल्लाहि व अदुव्वकुम। तैयारी मुकम्मल हूंदी, असलो मौजूद हूंदो, मुजाहिद मौजूद हूंदा, घुड़सवारी सिखियल हूंदा, तीर अंदाज़ी सिखियल हूंदा, असले हलाइण जी प्रैक्टिस हूंदी, त अल्लाह जो दुश्मन बि तव्हां गॾिजंदो ऐं तव्हांजा दुश्मन बि तव्हां गॾिजंदा। ऐं अल्लाह से फरमाया उहे दुश्मन बि तव्हां गॾिजंदा जिन जो तव्हीं तसवुर कोन था करे सघो। तव्हांखे ख़बर ई न आहे त उहे कहिड़ा दुश्मन आहिनि। उहो अल्लाह थो ॼाणे त कहिड़ा कहिड़ा दुश्मन आहिनि। त जेतिरी बि इस्तात आहे, जेतिरी बि कुवत आहे, जिहाद जी तैयारी बरक़रार रखणु घुरिजे। ये पाकिस्तान जी फ़ौज आहे, इहा हिकिड़ी तैयारी आहे। कुफर पाकिस्तान ते हमिलो नथो करे सघे, छो जो पाकिस्तान वटि फ़ौज आहे, असलो आहे, जदीद टेक्नोलॉजी, हिन वक़्त जी एटम बम मौजूदु आहे। जेॾीमहिल कुफर जे मुक़ाबले में ताक़त भरपूर हूंदी त कुफर पोइते हूंदो। उहो त हिकु तव्हांजे ईमान खां थो ॾिजे ऐं ॿियो तव्हांजी जेका अस्करी कुवत आहे उन खां डबल डिॼंदो कुफर। जिहाद जो अल्लाह रब्बुल आलमीन नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खे बि हुकुम ॾिनो। या अय्युहन नबिय्यु जाहिदिल कुफ़ार वल मुनाफ़िकीन वग़्लुज़ अलैहिम व मअवाहुम जहन्नम व बिअसल मसीर। कुफ़ार सां जिहाद कयो, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खे मुख़ातिब कयो वियो। ऐं हिन पारे जे अंदरि अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो त ए नबी ऐं मोमिनीन, तव्हांजे लाइ अल्लाह काफ़ी आहे। हर्रिज़िन अलल मुमिनीन अलल क़िताल। फरमाए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोमिननि खे जिहाद जी तरग़ीब ॾे यार। जेकॾहिं तव्हां मां 20 माण्हू इख़लास वारा हुजनि, मैदान ते इस्तिक़ामत इख़्तियार करण वारा हुजनि, त इहे 20 माण्हू 100 जे मुक़ाबले में काफ़ी आहिनि। ऐं जेकॾहिं तव्हांजी अफ़रादी कुवत 100 जी तइदाद आहे त इहे तव्हांजा 100 उन्हनि जे हदार ते भारी आहिनि, कुफ़ार जे। त मालूम थियो त हिकु इंसान ईमान वारे खे अल्लाह रब्बुल आलमीन जिहाद जी तैयारी जो हुकुम पियो ॾे। त ईमान वारे जी तैयारी हुजे, अफ़रादी कुवर घटि हुजे, तॾहिं बि उन्हनि जो दबदबो कुफ़ार ते मौजूदु आहे, ईमानी कुवत जो। ऐं गॾोगॾु तैयारी बि हुजे। जिहाद केॾी वॾी नेमत, केॾी वॾी दौलत, केॾी वॾी क़ुर्बानी आहे इंसान जी।
कुरान मजीद में अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो कुल इन कान आबाउकुम औ अबनाउकुम औ इख्वानुकुम औ अज़वाजुकुम, फरमाए तव्हांजा वालदेन, तव्हांजो औलाद, तव्हांजा भाउर, तव्हांजूं घरवारियूं, तव्हांजो माल, तव्हांजी मिल्कियत, तव्हांजी तिजारत, ये सभु शयूं दुनिया जी जेतिरियूं शयूं आहिनि, माल दौलत जे हिसाब सां या रिश्तेदारी जे हिसाब सां जेतिरियूं क़रीबी शयूं आहिनि, अहब इलैकुम मिनल्लाहि व रसूली व जिहादिन फी सबीली, जेकॾहिं अल्लाह उन जे रसूल खां ऐं जिहाद फी सबीलिल्लाह खां तव्हांखे पसंदि आहिनि इहे शयूं, औलाद, माल, पैसो, तिजारत, बिल्डिंग, महलात जेकॾहिं पसंदि आहिनि, फतरब्बसू हत्ता यअती अल्लाहु बिअम्रिही, जिहाद लाइ नथा निकिरो, माल जे करे, औलाद जे करे, घर वारनि जे करे, पैसे जे करे, तिजारत जे करे इनखे तर्क करे छॾियो त पोइ अल्लाह जे अज़ाब जो इंतज़ारु कयो। मालूम थियो त जिहाद जो केतिरे क़दुरु हुकुम आहे शरीयत में, त मोमिन शख़्स हमेशह तमन्ना रखे जिहाद जी, पंहिंजी नीयत में हुनजे जिहाद हुजे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम इहो हुकुम ॾिनो आहे त नीयत हुजणु घुरिजे दिलि में, कॾहिं बि अल्लाह रब्बुल आलमीन मौक़ो ॾिनो त जिहाद जे लाइ सभ खां पहिरियों मैदान में हूंदुसि, इहा नीयत हुजे इंसान जी, तयारी मुकमल हुजे। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे त अल्लाह रब्बुल आलमीन कुरान और हदीस सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए, ऐं जॾहिं बि मौत ॾे शहादत जी मौत नसीब अता फ़रमाए। वमा तौफ़ीक़